अगर आप भी चाहते हैं कि लापालॉप म्यूजिक का हिट ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ में बेल आइकन दबाना ना भूलें। पूरा बिजली के कारखाना लहंगा में घुसले बारे पटूरा देश के ना कर चले रहो धक्के उड़ा दी तोर जवानिया के पेट हो पर जाइब हमई हो तोहनी बभारी अच्छा गाने के तोहर जिला मोतिहारी रे सूगी जिला मोतिहारी भतर के मोहर मारी जिला मोतिहारी भतर के मोहर तो मनी से ना कुछ होखे वाला बा। रिकॉर्डिंग बाय